ਖੰਨਾ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਇੱਕ ਪ੍ਰਵਾਸੀ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਉੱਤੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ 2 ਮਹੀਨੇ ਦੀ ਗਗਵਤੀ ਔਰਤ ਅਤੇ ਉਸਦੇ ਪਤੀ ਨੂੰ ਦਰਜਨਾ ਹਮਲਾਵਰਾਂ ਨੇ ਬੁਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕੁੱਟਿਆ ਪ੍ਰਵਾਸੀ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਆਪਣੇ ਗਵਾਂਢੀ ਨੂੰ ਤੇਜ਼ ਰਫ਼ਤਾਰ ਨਾਲ ਗੱਡੀ ਚਲਾਉਣ ਤੋਂ ਰੋਕਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਗਈ ਸੀ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਲੜਾਈ ਸ਼ੁਰੂ ਹੋਈ ਜ਼ਖਮੀਆਂ ਨੂੰ ਸਿਵਲ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਦਾਖਲ ਕਰਵਾਇਆ ਗਿਆ ਹੈ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋਤੀ ਅਤੇ ਉਸਦੇ ਪਤੀ ਰੁਪੇਸ਼ ਨੇ આરોਪ ਲਾਇਏ ਨੇ ਕਿ ਜਸਵੀਰ ਸਿੰਘ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗਵਾਂਢ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿੰਦਾ ਹੈ जसबीर सिंह नाल किसी गल नु लेके तकरार हो गया सी जिस तो बाद उसने अपने साथियों नु बुला के कुट मार कीती है सर हमारे हॉस्पिटल की भी कोई गलती नहीं थी सुबह में एक अंकल आए थे उनके आज में पास में ही जा रहे थे थोड़ा टकराने वाले थे उनको बोला से अंकल थोड़ा आराम से चला लियो ते अभी लग गया था उन्होंने बोला कि क्या ना मैं गाली देने लगे सितू ने ऐसे कि ने अकड़ में बोल रहा है गाली दो बहुत गंदा गंदा दिया फिर ये चले गए लाठी लेके आया था मारने के लिए सुबह में चार बंदा लेके फिर आए ये बाद में शाम के टाइम में शाम के चार पांच बंदा लाए फिर उधर से बुलाया था दस पंद्रह बंदा ने जैसे आज दिन में यार मतलब तो ऐसे ही पूजा था हम लोग तो को विश्वकर्मा पूजा था ऐसे पूजा मना रहे छुट्टी में थोड़ा तो सुबह में उधर से जो है सरदार जा रहा था तो वहाँ बाहर में कुछ काम था इसलिए हम रोड पार हो रहे थे तो वहाँ पे गाड़ी जो है उसका टकराने वाला था हमने बहुत प्यार से लगे ऐसे बात है कि थोड़ा आराम से गाड़ी चला लीजिए मतलब क्या है कि मैं कोई को सड़क थोड़ी है गली है गली में थोड़ा आराम नाल चला लीजिए तब उसका उसके साथ में उसका बेटी बैठा हुआ था वो बोल रहे हैं कि जो मतलब तू बोलता है मैं ये ये वही बार तो बोलता है बहुत बोलता है क्या मैं तो फिर उधर बोलता है हम जाके आते हैं उधर से फिर तुम्हें बताते हैं फिर हम चले गए उधर से पूजा वजा का सामान सामान लेने के लिए चले गए तब तक घर से हमें फोन आता है कि कम से कम चार पांच बंदे जो है लेके आया हुआ है मतलब डंटा उन्टा लेके आया हुआ है मारने के लिए तो फिर उस टाइम हम थोड़ा देर रुक के रुक के आए जब तुम चले जाएगा क्या वहाँ पे जाएंगे मारू हो जाएगा मार लग जाएगा तो वहाँ थोड़ी देर रुक किए गए पूरा दिन सही निकला फिर शाम में आया उधर से शाम में फिर जो अपना प्रधान अंकल है वो जो दूसरा मुंशी प्रधान है वो आया था बोला कि एक वीडियो बना के रख लेना अगर कोई बात होगा तो वहाँ पे जो वीडियो बना और वीडियो जो उस टाइम तो अगर कुछ भी नहीं बोला उसको भी समझा दिया उधर को हमको बोला कि अगर कोई बात होगा तो आगे कुछ करना नहीं बस अगर आगे आएगा तो वीडियो बना लेना जब उधर से आया तो वहाँ बोलता है कि जब हमने रोड पे गया तो बोलता है कि यही बंदा है बोलता है रुक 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 ता भी हम अंदर जब अपने घर में चले गए थे घर के अंदर जाके वहाँ से पकड़ के ला के बाहर में लिया कि इतना मार मार के

ਤੇ ਇਹਦੇ ਵੀ ਅਸੀਂ ਦਾ ਮਾਮਲੇ ਦੀ ਤਫਤੀਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਕੌਣ ਝਗੜਾ ਹੋਇਆ ਹੈ ਕਿ ਗਲਤੀ ਕਿ ਉਹਦਾ ਸਾਰਾ ਉਹਦੀ ਤਫਤੀਸ਼ ਕਰਕੇ ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਬਰੇਫ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਤੇ ਇਹਦੇ ਚ ਮੇਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਰਿਕਵੈਸਟ ਹੈ ਵੀ ਇਹਨੂੰ ਇੱਕ ਪੜੋਸਿਆਂ ਦੀ ਲੜਾਈ ਹੈ ਇਹਨੂੰ ਆਪਣਾ ਪ੍ਰਵਾਸੀ ਵਰਸਸ ਪੰਜਾਬੀ ਤਰ੍ਹਾਂ ਘਰਾ ਨਾਮ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਤੁਹਾਡੇ ਥਰੂ ਮੈਂ ਬਾਕੀ ਪੱਤਰਕਾਰਾਂ ਨਾਲ ਵੀ ਡੀਲ ਕਰਾਂਗਾ ਤੇ ਇੱਕ ਝਗੜਾ ਹੋਰ ਇੱਕ ਪੁਰਾਣਾ ਇਨਸੀਡੈਂਟ ਹੈ ਜਿਹੜਾ ਅੱਜ ਵਾਇਰਲ ਹੋ ਰਿਹਾ ਉਹ ਰਖੜੀ ਵਾਲੇ ਦਿੰਦਾ ਇੱਥੇ ਬੱਸ ਸਟਾਪ ਤੇ ਦੋ ਪ੍ਰਵਾਸੀ ਆਪਸ ਚ ਲੜ ਰਹੇ ਸੀਗੇ ਤੇ ਇੱਕ ਯੂਟਿਊਬਰ ਜਾ ਕੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਵੀ ਵੀ ਬਣਾਉਣ ਲੱਗ ਪਿਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਆਪ ਦਾ ਝਗੜਾ ਛੱਡ ਕੇ ਯੂਟਿਊਬਰ ਨਾਲ ਝਗੜਾ ਤੇ ਉਹ ਅੱਜ ਵਾਇਰਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਵੀ ਦੇਖੋ ਜੀ ਪ੍ਰਵਾਸੀ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਪੰਜਾਬ ਚ ਆ ਕੇ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਕਰ ਰਹੇ ਮੈਂ ਫਿਰ ਅਪੀਲ ਕਰੂੰਗਾ ਕਿ ਇਹਨੂੰ ਉਹ ਰੰਗ ਨਾ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਉਹ ਪੁਰਾਣਾ ਝਗੜਾ ਆ ਪੜੋਸੀਆਂ ਦਾ